জয় মা কালী। আর মাত্র কিছুদিন পরেই আসছে শ্যামা পুজো, মা কালীর আরাধনার বিশেষ রাত। এটি শুধুই কোনো পূজা নয়, বরং শক্তির আশীর্বাদের, রক্ষার এবং মনস্কামনা পূরণের এক অলৌকিক সুযোগ। আজ আমি আপনাদের শোনাতে চলেছি মা কালীর এক অতিশয় প্রাচীন এবং শক্তিশালী মন্ত্র, যে মন্ত্র শ্রবণ করলে শত্রু ভয় দূর হয়, দুঃখ দুর্দশা কেটে যায়, জীবনে অর্থ আসে এবং সকল মনস্কামনা পূর্ণ হয়। এই মন্ত্রটি নিয়মিত জপ করলে আপনি পাবেন মা কালীর কৃপা, আত্মবিশ্বাস, সাহস এবং জীবনের সব বাধা কাটিয়ে এগিয়ে চলার অপার শক্তি। যদি এই মন্ত্র জপ করতে না পারেন, তাহলে সকাল কিংবা সন্ধ্যায় মন্ত্রটি ফোনে চালিয়ে নিষ্ঠার সাথে 108 বার শ্রবণ করুন। এই মন্ত্র শ্রবণে শ্যামা পুজোর আগেই আপনার সকল মনস্কামনা পূর্ণ হতে শুরু হবে। তাই মা কালীর আশীর্বাদ পেতে এই মন্ত্রটি আজ থেকে জপ বা শ্রবণ শুরু করুন। মা কালী কেবল ভয়ঙ্কর নয়, তিনি মমতাময়ী মা, যিনি সন্তানকে রক্ষা করেন, অভিভাবকের মতো আগলে রাখেন। তাই শ্যামা পুজোর আগে থেকেই মাকে প্রসন্ন করতে প্রতিদিন এই মন্ত্রটি নিষ্ঠার সাথে শ্রবণ করুন। আর দেরি না করে আসুন এবার মন্ত্রটি 108 বার নিষ্ঠার সাথে শ্রবণ করি। ওম ক্রিম কালিকায় নমঃ। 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 ওম ক্রিম
कालिकाय नमः। ॐ क्रीं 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 कालिकाय नमः। ॐ
क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः। ॐ क्रीं कालिकाय नमः।
कालिकाय नमः। ॐ क्रीं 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 कालिकाय